भाई चल देनी हम जो भैया जात रहे हां ओ बाय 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 टाटा टाटा तू हमर लइका हम तोर पापा अरे साला लटको ई बताओ हम जात रहनी पहले सुन बाय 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 टाटा टाटा हम तोर लइका तू हमर पापा रे तारा के थोड़ा लइका कहनी केकरा कहले हो तारा के ना कहनी हो केकरा कहले अपना लइकन के लइका साथ नाच में लइका लेके घुमत रे ए हे 3 पीस 3 पीस हां सही सही बताओ तोर लइका कहां बा साला देह में के चाम खींच ले भव सही बताई लइका कहां बा सही बताओ कहां तोर लइका बस 3 गोरे ना बताम तो मरब मर बस साला देह में से चमड़ा खींच ले तोर हम बताई के पड़ी बताओ के पड़ी देख बजे हई सजवा से धामर धुसा खोइले बड़ सो अच्छा है तीनों तोर लइका हुआ सो हमार होला सो अरे बेहुदा आय